ख़बर अवां सां शामिल कंदा हलो। कंडियारो मां तालका कंडियारो जी IBA टेस्ट पास उम्मीदवारनि जो 45% शर्त जे ख़ात्मे लाइ टाउन कमेटी खां एहतजाजी रैली कढी वई, जेका शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि खां थींदे प्रेस क्लब आॾो पहुती, जिते उम्मीदवारनि पारां 45% शर्त नामंज़ूर जा नारा हया विया। उन मौक़े ते एहतजाजी मुज़ाहिरो करे न थियणेस में धरणो हुयो वियो। एहतजाज कंदड़ IBA उम्मीदवारनि फताह अली लाखू, वफ़ादार पीरज़ादो, साजन मंगरो, नजमुद्दीन अब्बासी, अब्दुल समद अब्बासी ऐं ॿिनि चौथ IBA टेस्ट पास कई आहे, जंहिं में हर सब्जेक्ट में 45% मार्कनि वारी शर्त सबबि उम्मीदवारनि सां नाइंसाफ़ी आहे। हुननि चयो त अॻु जॾहिं बि तालीम खाते जे उस्तादनि जी भर्तियुनि लाइ टेस्ट थी आहे, उन में 55 खां 60% ते कामयाबु करार ॾिनो वियो आहे, पर हिन दफ़े अहिड़ा सख़्त शर्त रखे मेरिट सां नाइंसाफ़ी कई पई वञे। हुननि सिंध असेंबली जे चूंडियल नुमाइंदनि तोड़े PP चेयरमैन बिलाल भुट्टो समेत सिंध जे वॾे वज़ीर सूबाई वज़ीर तालीम खां मुतालबो कयो त 45% शर्त ख़तमु करे टेस्ट पास उम्मीदवारनि खे आर्ड ॾेई ख़ाली पियल हज़ारें जायूं भरे उम्मीदवारनि सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो।